अपना हिंदू समाज में कोनो भी पूजा पाठ होला, जग जप होला, तो सबसे पहले गणेश जी के नाम लिखल जाता। ऊ का है गणेश जी के नाम लिखला से मंगल के प्राप्ति होता, विघ्न के नाश होता। यही खातिर बाबा गणेश जी के दरबार में भक्त जाके कहता बबुआ, जय गणेश मंगल करना, विघ्न हरण गणरा, एक दंती करी बरबदना सिद्ध करो ममता। ए बबुआ उहे भक्त माता सरस्वती के लगे जाके कहता, ए माई कहाँ बारू, जहाँ तू भेजावेलू वही जे हमने के जाइले, जौना चीज खियावेलू वही चीज खाइले। माई हो आज लेट कइले बारू, काहे कौन गलती पर आज आवे के पड़ी, बेटा के लाज बचावे के पड़ी। माई हो सरस्वती मैया परत बानी पैया, सब बीच हो कि ना सोहैया मैया, चाचा सूरज जी के परिले हम पैया, आगा के कहे सुजीतवा गवैया मैया। 1 मिनट बेंजो के आवाज नहीं है, बेंजो के तनी साउंड बढ़ा दी। बस ए बबुआ वंदना तो यही जे समाप्त बा, वंदना यही जे समाप्त बा, लेकिन टाइम पास ब्यास लोग वंदना कोरी 1.5 घंटा 2 घंटा दुगोला के मौजे खत्म कर देवेला लोग। ए बबुआ वंदना यही जे समाप्त बा, लेकिन ए घड़ी के ब्यास लोग के धंधा बा, ए घड़ी के टाइम पास ब्यास लोग के धंधा बा। 1.5 घंटा वंदना करी लो, ए गणेश जी आई ना, लाज के बचाई ना, और कोनो भैया चाचा 200 रुपया देना दी। अब गणेश जी के साइड को के पैसा दे वाला भैया के 4 हाली प्रणाम करे लोग। यही धंधा हो ब्यास लोग के। लेकिन वंदना बहुत कम समय में बबुआ रे भाव लागो मास्टर। गौरी के ललन मार के कोरी सुमिरान, गौरी के ललन मार के कोरी सुमिरान, सब बीच आई बाबा सीधा दशान में, सब बीच आई बाबा सीधा दशान, बेटवा के लाज के बचाई तो गणेश जी, अरे मंगल बरसाई, मंगल बरसाई, मंगल बरसाई, मंगल बरसाई। घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो।
प्रणाम करता नहीं ए भैया अखिलेश भैया की ओर से हाँ हो हजारों हजार रुपये पुरस्कार आई बार बार प्रणाम करता नहीं जिंदगी भर खातिर आशीर्वाद के इंतजार रही ए बबुआ गणेश जी के परिवार ऐसन बा बबुआ गणेश जी के परिवार में मैं परिवार के पूजा होला ना बबुआ संगे संगे सवारियों के पूजा होला सवारी के तो छोड़ दी ए चाचा संगे संगे हथियारों के पूजा होला अस्त्र शस्त्र हाँ ए बबुआ मंगल के दाता होई बुद्धि के देवैया सीताराम भोले बाबा पार्वती मैया ए बबुआ हाँ हो भगवान राम के पूजा भई लेकिन उनकर माई बाबू के पूजा ना भई भगवान कृष्ण के पूजा भई लेकिन उनकर माई बाबू के पूजा ना भई एगो गणेश जी के ऐसा परिवार बा बबुआ मैं परिवार के पूजा होला ए बाबू मंगल के दाता होई बुद्धि के देवैया सीताराम भोले बाबा पार्वती मैया ए महाराज फिल्म हिट होला फिल्म हिट होला जब हीरो हीरोइन बरोबरा के रहे तब ए महाराज हीरो बा 21 साल के आ हीरोइन भी 34 साल के फिल्म हिट होई फ्लॉप हो जाई ए बबुआ सबसे पहले बाबा हो रौरा के बुलाइले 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 सब अभी जय बाबा अरे सुमिरन में दोहराइले लइका के सहारा पुराई गणेश जी ए बबुआ ऊर्जा अरे मंगल बरसाई मंगल बरसाई ए बबुआ अब माई के दरबार में मात्र दो लाइन में माता सरस्वती के दरबार में भक्त जाके पुकार करता ए माई आओ अपन बबुआ के लाज के बचाओ हमार गुंजो मास्टर तो अतना नु नीक बजनी है अतना नीक हमर ब्याह जिगा देनी है लागत रहे कि हमरा मौका मिली कि ना मिली ना मिली रात भर टुकुर टुकुर ताकते रह जाई का मेहरारू मिली बेटा सुमरन में बजाओ तनी लोग कि मेहरारू मिली बेटो जय हो हाय तर दुनु हाँ यही खातिर तो दूर से चल के आइल बानी भर रात लकड़ी पर बैठल बानी महाराज कैसे बैठला लकड़ी पर अभी दवाएंगे नहीं चलेगा अभी लौटा आएगा ना उमेश के जिया इतना करो पहले हम लौटा अरे उनके 5 रुपया दे दिल का त्रिवेणी महतो जी 500 रुपया चलिए त्रिवेणी महतो जी की ओर से हजारों हजार रुपए पुरस्कार आई बार बार चरण में गिर के प्रणाम करता नहीं जिंदगी भर खातिर आशीर्वाद का इंतजार हो ये बाबू भाव लागल कोना हम तो मुखिया के राते चापा कौन देखोनी बड़ा हला
मचौले रहे बिहार में प्रमोद भैया के गाना हो ए महाराज पहले के गाना में ए घड़ी के गाना में बदलाव भइल बा पहले के समियाना में ए घड़ी के समियाना में बदलाव भइल बा भैया कहतानी कि हनुमान जी सबसे पहले आते हैं सबकर बाद में जाते हैं का दो साउंड वाला भाई बांस को लेके आवेले एजा काय गो बांस गारल बा 11 गो पाइप लागल बा पाइप चश्मा लगइले बारो बुझाते नहीं के हाँ जी 11 गो वाइट ए बाबूआ उतने ले ना पहले के जनाना में ए घड़ी के जननों में अंतर भइल बा कैसे पहले के गाना रहे भैया कैसन आवाज दे के हमें तुम बुलाओ मोहब्बत में इतना न हमको सताओ ए घड़ी के गाना हो ओइला त मुहम्मा मार के जा पतई पानी ये कुली गाना हो भैया ओइला त ब्याह जी ओइला त मुहम्मा मार के जा पतई पानी झाड़ के जा ए घड़ी के गाना हो ए भैया माई बहन लोग मंदिर में जाके कौना भाव में गावत रोली है उ गाना अभियो रे वाला सुने लागी कि अभियो रिलीज हो के आइल है कौना गाना रहे बाबूआ भाव में आबो भाव में जाके माई बहन लोग गावत रोलिया कैसे निमिया के डार मोइया अरे लगेली झूलुआ हवा से झूली रे झूलीना कि मैया मोरी गावेली गीतिया से झूली रे झूलीना ए घड़ी के शहर वाली ई नहीं की कहत शिकायत नहीं की करो ए घड़ी के शहर वाली पुतोहिया लोग जब गांव में प्रवेश करी नु तो वो कौन स्टाइल में मंदिर जाई खुश रहो नाती के बेटे ए बाबूआ ई है भाव में अब पीछे डोलची टांग के आऊ गाई का मेरे रिश्ते जयराम भैया की ओर से 7,000 में पुरस्कार है प्रणाम नमस्कार आशीर्वाद के इंतजार रहे ए बाबूआ माई के दरबार में भक्त होता कैसे सरस्वती मैया के करिले सुमिरन का भविष्य के माई अरे दी दर्शन ए बाबूआ तो करिले पुकार हम